अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ए आदम जा औलाद, बेशक असां अव्हां ते अहिड़ो लिबास लाथो आहे जेको अव्हां जी ओघड़ ढके ऐं ज़ेब ऐं ज़ीनत बि थिए ऐं परहेज़गारीअ जी पोशाक या तक़वा जो लिबास ही सभ खां भलो आहे। ही अल्लाह जी निशानिन मां हिक निशानी आहे त मन्ना उहे माण्हू नसीहत पिराइनि। ए आदम जा औलाद, खबरदार अव्हां खे शैतान ये धोखो न ॾिए या फितने में विझे जीअं अव्हां जे पीउ माउ खे जन्नत मां कढाए छॾियईं ऐं संदन लिबास लारायईं त जीअं संदन ओघड़ मथन ज़ाहिर करे। इंसानो याद रखो त बेशक हू ऐं संदस शैतानन ऐं जिनन जा लश्कर या कबीले वारा अव्हां खे उतां ॾिसी रहिया आहिनि जितां अव्हीं उन्हनि खे नथा ॾिसो। बेशक असां शैतानन खे उन्हनि जो दोस्त बणायो आहे जेकी ईमान नथा आणीनि। ऐं उहे माण्हू जॾहिं को बेहयाईअ जो कम कनि था त चवनि था त असां पंहिंजे अबनि ॾाॾनि खे उन रस्ते ते ॾिठो ऐं अल्लाह बि असांखे अहिड़ो हुकुम कयो आहे। ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खेनि चयो त अल्लाह हरगिज़ बेहयाईअ जो हुकुम नथो ॾिए। छा तव्हां अल्लाह बाबत जुरत करे उहो चओ था जेको तव्हां नथा ॼाणो? ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त मुंहिंजे पालनहार त इंसाफ़ एतिदाद जी राह जो हुकुम ॾिनो आहे ऐं हर निमाज़ वक़्तु पंहिंजा चेहरा रुख सिधा करियो, दिलि अल्लाह ॾांहुं ऐं मुंहुं काबतुल्लाह ॾांहुं ऐं उन जे दीन खे ख़ालिस रखंदे खेसि फरमाबरदार थी ॿाॾायो। ऐं यादि रखो त जीअं हुन अल्लाह अव्हां खे पहिरियां पैदा कयो आहे तीअं ई तव्हां मोटंदो, यानी जीअं हुन तव्हां जी पैदाइश जी इब्तिदा कई अहिड़ी तरह तव्हां खे वरी पैदा कंदो। हिकिड़ीअ जमायत खे हुन अल्लाह सिधी वाट ॾेखारी आहे ऐं ॿिए जमायत ते इनकार हक़ ऐं बदअमलनि जे करे गुमराही साबित थी चुकी आहे, छाकाणि त उन्हनि वाकई अल्लाह खे छॾे शैताननि खे पंहिंजो दोस्त ऐं मददगार करे वरितो आहे ऐं वरी भाईंदा आहिनि त यकीनन हू हिदायत वारा आहिनि। ए आदम जा औलाद, हर नमाज़ वक़्तु या इबादत जे वक़्तु पंहिंजे पाण खे सींगारियो, यानी ज़ीनत वारी पोशाक पहिरियो ऐं खाओ ऐं पियो, पर अजायो न विञायो। बेशक हू जाइज़ कमनि में ज़रूरत खां ज़्यादा ख़र्च करण वारनि खे यानी इसराफ़ कंदड़नि खे पसंदि नथो करे।